अब्दुल्ला किधर जा रहे हो? अब्दुल्ला नहीं बोलता। अब्दुल्ला क्या जा रहा है? मुड़ के भी नहीं देखा अब्दुल्ला ने। हाँ जी हाँ जी। 살려. पासे बांध दिया है। ਜੇ ਪੁੱਛੇ ਨਾ ਮੁਰੇ ਹੱਸ ਰਿਹਾ ਲਾਲ ਨੂੰ ਮੁਰੇ ਲੱਗ ਰਿਹਾ
Also press this bell icon. ਰੱਖ ਲਾ ਯਾਰ ਕਿਤੇ Jadi mas, gue ya bang. जिससे रेडी पहले खिलौती थी उसको तो खड़ी ये कबूला कितने सही है
वक्त हम and अपने also कुएं press पे this मौजूद bell हैं, icon. अपने घर की तरह सब्जियां खा रहे हैं। और साथ हमने ये गुड़ बनाने के लिए मटेरियल इकट्ठा किया, जो गन्ने हम होल्डे से चोई के साथ गांव से 1 किलोमीटर के फासले में हमारा कुआं, उसके साथ चोई है जहाँ बरसात का पानी आता है, बारिशों का खड़ा होता है, उसको क्रॉस करके आगे हमने कमाल लगाया है। वहाँ से हमने गन्ने काटे हैं, अब हम जा रहे हैं जी छन्नी की तरफ, वहाँ हम अगला प्रोसेस शुरू करेंगे। मिलते हैं ब्रेक के बाद। जियो पाकिस्तान। कमाल वड्या, कमाल वड्ड के पच्छिया, पच के लिया लिया के विलदे सुट्टिया, विलदे सुट के मौसम खराब हो गया सी, मौसम की वजह तो अज फिर विलदे लिया के कमाल की सुट्टिया, पीटर चलाया, रोह कड्ढिया कराह च पाता, कराह में परत दित्ती गया कड्ढिया गुड़ बनाने वाला।
अब ये दिखाएं पीछे क्या रह गया। कचरा Hey there. Subscribe to my channel. And also press That's this right. bell icon. कितने काम चला रहे ਇੱਥੇ ਤੇ ਆ ਜਾਂਦਾ ਪਤਾ बाहर जगह से बच्चा नहीं पूछ लिया ਲਾਈਨ ਥੱਲੇ ਤੱਕ ਬਹੁਤ ਨਹੀਂ ਲਾਉਂਦੀ ना फिर फिर बांध दे ना फिर मार दे वो चार कहना कि आज ना वो नादर वाल से नादर करना चलो नादर सवाल के दो ना कि पते ਲਾ ਲਾ ਤੱਕ ਉਹਨੂੰ ਦੇਖਦੇ ਪਏ ਦੇ ਉਹ ਇਹ ਹੀ ਹੋਏਗਾ ਕਿੰਨੇ ਪਾਏ ਤਿੰਨ ਕਿ ਚਾਰ ਚਾਰ पहले आग लगाई है आग लगा के वो गर्म हो गई है मैल लाई है मैल ला के फिर सोडा पाना सोडा ला के फिर खा कढ़ाई रख दो बस इतना ही छोड़ेगा नहीं हो नहीं है ये नहीं है मैल ला ठीक है सोडे नाल मैल लेंदी है हाँ जी ला ला तक दे दो चले जिन सोडा पाई जाओगे तो मैल लाई जाएगी और ना चिट्टा होएगा हाँ जी सोडा नहीं पाओगे तो चिट्टा नहीं होएगा काला काला रहेगा काला कहीं देखी जानी है मैल सही है सोडा पाई जाओगे तो मैल लाई जाएगी तो चिट्टा हो जाएगा हाँ जी ला ला तो जे सोडा ना पाइए तो कोई हर्ज फिर शक्कर मैल ऐ दिखे ही रहना सब कुछ ठीक है फिर शक्कर मैल ही पेड़ काली काली रहेगी काली काली इसकी सफाई करनी है जी ਇਹ ਸਫਾਈ ਦੇ ਵਾਸਤੇ ਹੁੰਦਾ ਹੈ
बेटा पीछे पीछे हो जाओ, पीछे पीछे। शाबाश। पीछे पीछे। गरम होता है ये बहुत ज्यादा, पीछे हो जाओ। आज चिट्टा हो गया है, दस्ती रंग पकड़ा है भाई। यार साढ़े को सफाई लै तू अब गया हेलो ਕਾੜਾ ਸਰਾ हेलो ਲੈ ਕੇ ਪਿਛਾੜੇ ਦੁਲਾ मैं कर करूं हां करे काम ध्यान करवाना तो रंबी आ शाह जी ਵੱਡੀ ਦਿਓ ਬੰਦੇ ਨੂੰ ਇਹ ਵੱਡੀ ਰੰਬੀ ਦਿਓ ਐਡੀ ਰੰਬੀ ਕਿਹੜੀ ਆ ਤੇਰਾ ਕੱਕ ਵੀ ਆ ਗੋਡਾ ਕੇ ਚਲ ਦੇਂਗੀ ਜੋ ਤੈਨੂੰ ਗਈ ਸੀ ਐਵੇਂ ਹੀ ਇੱਥੇ ਉਹ ਗੱਲ ਨਾਲ ਕੰਮ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਪੈ ਗਈ ਨਾ ਤਾਂ ਤੇਰਾ ਲੱਭਣਾ ਕੁਝ ਨਹੀਂ ਭੁੱਲ ਜਾਣਾ ਤੂੰ ਮਿੱਠੀ ਹੋਣਾ ਨਾ ਇਧਰ ਆ ਗਿਆ ਉਹ ਕਪੜਾ ਬਚਾ ਕੀ ਕਰਨਾ ਗਿੱਲਾ ਆ ਪਾਣੀ ਵਾਲਾ ਜੀ ਹੋਰ ਕਿਹੜਾ ਬੰਦਾ ਉਹਦੇ ਇਲਾਵਾ ਮਿੱਟੀ ਰੰਗ ਦਾ ਹੋਰ ਉਹ ਮੇਰੇ ਕੋਲ ਸਾਡੇ ਪਿੰਡ ਦੇ Subscribe to my channel. ਆਈ ਆਓ ਮਕਸੂਦ ਦੇ ਮੁੰਡੇ ਵਾ ਕੇ ਉਹ ਉਥੇ ਵਾਵਾ ਅਫਤਰ ਨੇ ਚੱਲ ਗਿਆ ਛਲ ਛੁਲ ਕੇ ਗਏ ਨਹੀਂ ਘਮਾਦ ਅਖਤ ਨਹੀਂ ਹੋਣਾ ਤੂੰ ਨਾ ਸਿਰ ਸਿਰ ਆ ਜਾਓ ਟਾਈਮ ਨਾਲ ਚਲਾਇਓ ਇੱਥੇ ਕਿਹੜਾ ਕੰਮ ਤੂੰ ਔਖਾ ਹੈ ਐ ਨਿਕਲਦਾ ਤੇ ਅਗਲੇ ਭਾਂਡੇ ਵਿੱਚ ਪੈ ਜਾਣ ਤੇ ਚੱਲ ਕੰਮ ਤਿਆਰ ਤੇ ਜੇ ਉਹ ਕੋਈ ਗੱਲ ਬ੍ਰੇਕ ਲਾ ਲਓ ਤੇ ਫੇਰ ਵੀ ਕੰਮ ਖਰਾਬ ਹੈ ਬ੍ਰੇਕ ਐ ਲੱਗਦੀਆਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਬੱਤੀਆਂ ਦਾ ਕੱਖ ਲਾਉਂਦੇ ਇਹ ਮੈਨੂੰ ਸਾਫਾ ਤੇ ਕਰਨਾ ਫਿਰ ਤੂੰ ਇਸਾਂ ਕਰਿਆ ਕਰ ਨਾ ਉਹਨੂੰ ਆਖਿਆ ਕਰ ਵੀ ਜਿੱਦਣ ਚੀਨੀ ਲਾਉਣੀ ਹੋਏ ਮੇਰੇ ਪੱਠੇ ਜਿਹੜੇ ਨਾ ਉਹ ਬਣਾ ਲਿਆ ਤੇ ਮੈਂ ਜਿਹੜਾ ਨਾ ਫਿਰ ਤੁਹਾਨੂੰ ਬਾਲ ਬਣਨੇ ਕਰਾਂਗਾ ਇੰਨਾ ਕੁ ਬੰਦਾ ਹੀ ਹੈ ਨਾ ਕੀ ਹੈ ਮਜ਼ਾ ਡਾਲਾ ਹੋਰ ਵੀ ਲੱਗਣਾ ਉਹ ਹਾਜੀ ਬਾਲੇ ਦੇ 2 ਮਿੰਟ ਅੱਛਾ ਉਹਨਾਂ ਕੋਲ ਕਿੰਨੀਆਂ ਗੱਡੀਆਂ ਦੋ ਇੱਕ ਯਾਰਾ ਪਿੱਛੇ ਹੋ ਜਾ ਬੜਾ ਗਰਮ ਨੂੰ ਆਖਿਆ ਜਾ ਉਹ ਪਰਾਂ ਕਰਾਂਗਾ ਅਗਲੇ ਸਾਲ ਮੇਰੀ ਮਰਜ਼ੀ ਆ ਕਿ ਲਾਉ ਲੈ ਉਹ ਕੂਦੇ ਇਹ ਸਹੀ ਵੀਡੀਓ ਬਣੀ ਹੈ ਖੁੱਲੇ ਆਪਣਾ ਇਹ ਅੰਦਰ ਅਗਲੇ ਸਾਲ ਕੂਦੇ ਵੇਲਣ ਲਾ ਹੁਣ ਲੈ